सेहत ख़ुदा तरफ़ां मिलियल हिक नेमत आहे जंहिंजो जेतिरो ख़्यालु कजे ओतिरो घटि आहे। जेकॾहिं सिहत सही आहे त माण्हूअ खे हर ॻाल्हि बि वणे थी, पर जेकॾहिं सिहत सुठी नाहे त दुनिया जूं ॿियूं सभु जो सभु नेमतूं अजायूं महसूस थींदियूं आहिनि। उहा सिहत ई आहे जेका सुठी ऐं बहितर ज़िंदगी गुज़ारण जो बि ज़रियो आहे। दुनिया में शायदि ई को माण्हू हूंदो जेको न चाहींदो हुजे त संदसि सिहत सुठी ऐं ज़िंदगी वॾी हुजे। जेकॾहिं सिहत ख़राब थी वञे त उनखे बहितर करण जे लाइ केतिरा ई जतन करणा पवंदा आहिनि। पर छा तव्हांखे ख़बर आहे त सुठी सिहत ऐं वॾी ज़िंदगीअ जे लाइ हिकु सवलो कमु बि आहे जेको तव्हांजे पंहिंजे ई हथ में हुजे थो ऐं उन लाइ तव्हांखे के बि जतन करण जी ज़रूरत नाहे, रुगो बसि थोरी महिनत करण जी ज़रूरत पवे थी। जी हा, उहो कमु पंधु करणु आहे। तव्हांखे पंधु करण जे फ़ाइदनि जी त ख़बर हूंदी त उन जा सिहत लाइ केतिरा फ़ाइदा आहिनि, पर अॼु असां तव्हांखे माहिरनि जे पंधु बाबति तहक़ीक़ुनि खां पोइ ॾिनल अहिड़े मशवरे बाबति ॿुधाईंदासीं जेको तव्हांजी ज़िंदगी ई मटाए छॾींदो। माहिरनि जो चवणु आहे त 3 मिंटनि जो पंधु वधियल ब्लड प्रेशर में घटिताईअ जो ज़ामिन आहे। 5 मिंटनि जो पंधु ख़ुशगवार मूड आणे थो ऐं परेशानियुनि खां बचाईंदो आहे। 10 मिंटनि जो पंधु तख़लीक़ी सोच खे बेदार कंदो आहे ऐं तख़लीक़ी सलाहियतुनि जो ज़ामिन आहे। खाधे खां पोइ 15 मिंटनि ताईं पंधु शुगर खां महफ़ूज़ बणाईंदो आहे ऐं शुगर खे घटाए मर्ज़ खे बरक़रार रखंदो आहे। खाधे खां पोइ 30 मिंट मतिलबु त अधु कलाक जो पंधु थोल खां बचाईंदो आहे जेका वॾियुनि बीमारियुनि जो सबबु बणिजे थी। 40 मिंटनि जो पंधु दिलि जी बीमारियुनि खां महफ़ूज़ रखंदो आहे। 90 मिंटनि जो पंधु मायूसी ऐं डिप्रेशन जे असरनि खे घटाए उन्हनि खां बचाईंदो आहे। पंधु करण जा इहे अहिड़ा फ़ाइदा आहिनि जेके बहितरीन सिहत जा ज़ामिन आहिनि। पंधु करण सां अहिड़ी सिहत मिलंदी आहे जेका यकीनन तव्हांजे मौत खे टारे तव्हांजी हयाती खे वॾो करण में बि मदद ॾींदी आहे।